फसल बाड़ी ठीक सै जी? फसल बाड़ी जमा बढ़िया जी। आपका क्या हो गया आवाज में? के बेरा चौधरी साहब, कड़े गीत गा के आया सै? गीत के जी, पड़ोस में छोरा हो रहा भाई का, उन्नै बीयर प्या दी, मैं के बीयर पिया करूं जी। नू के करे आपने यो? धक्का कर लिया जी बालकां नै, मान्या कोन्या, इस कारण फिर पीणी पड़गी। ईब मंगाऊं के? किसी बात करो हो जी, छोरियां घर का तो पाणी भी ना पिया करै, आप दारू की बात करो हो। समधण सी आ भी बैठी सै, क्यों मेरी बेइज्जती करो हो जी? बजरंग नै बुला द्यो जी। बुला दे। बजरंग रे। अच्छा बेटा, बैठ जा। कुर्सी पे बैठ। बैठ जा। बैठ जा बेटा। मंगवा ले थाली। ए लिया ना, कितनी बार लगाओगी? आ गई माँ। तेरे बाबू नै दे। ले बाबू। ले बेटी। एक बार। 100 रुपये धर दियो रे। ना जी, कोई बात कोनी जी, ले बेटा। सही काम हो गया जी, सुथरा जी। तो दो दो नेग हो गए। बाबू, मैं चाय पाणी बणा ल्याऊं सूं। अरे ओ भाई, सब नै बेरा तेरा रिश्ता हो गया, इसनै तो धो ले। माँ नू कह थी, यो शुभ का हो है, मिटाया नहीं करै। माँ तो नू ही कही जा है, इसनै साफ कर ले भाई, लोग हांसी करेंगे तेरी। फूकण दे लोगां की, फूकै है तो आपणे के दिक्कत सै? फिर तो एक काम कर, गुलराज आळा कै जा अर माथे कै लेमिनेशन करवा दे। फिर तो जलन तेरे भी लाग्या मन्नै। जा तेरा काम कर ले। ठीक सै भाई। गलत तो गलत हो, मैं कह दूंगा, कोई बात ना। कह दे भाई। बाबू, यो के करया तन्नै? के कर दिया? जो करया सै मन्नै सही करया है भाई। वो तो अनपढ़ है, अर या पढ़ी लिखी, किमे जोड़ तो मिलावै रे। जोड़ मिल रह्या भाई, सुथरा छोरा सै, पहले ढीब तोड़े दे रखी सै, उसनै किमे दुख थोड़ी सै। वो तो नौकरी लाग रह्या था, अर यो खेती बाड़ी करै। फर्क तो सै बाबू। अर कोमल भी पढ़ी लिखी कोनी थी, फेर भी उसनै इसा मिल गया, अर तू इस खातर इसा टोण ला रह्या है। खेती के कम थोड़ी सै भाई, खेती में ही भगवान दे तो क्या कितना दे दे। और छोरा देख कितना शरीफ सै। बाबू, तन्नै चलाणी तेरी है, म्हारै तो पसंद सै कोनी। अरे पसंद क्यां तै कोन्या, एक साल हो गया जिक्र होंदी आणी, इसी बात और ना तमन्ना नाट ज्या रे। बता ए तमन्ना, तेरै पसंद कोन्या आई? ना बाबू, ठीक सै। फिर मन्नै क्यों भूंडा करवाओ थी? अरे भाई, मैं के बुरा करूंगा बालकां का, जो करूंगा ठीक करूंगा। श्याणा, 8 लाख रुपये थोड़े कोनी होंदे। तो फिर मन्नै कद हाँ भरी है, मैं दे दूंगा। माँ बाबू भरवा देंगे हाँ तो। तो माँ बाबू भरवावेंगे, मैं उनकी मानूं हूँ। दबाव में आकै हाँ भरनी पड़ जाया करै, पर या बात सोच लिए, सारी जिंदगी की कमाई चली जाएगी। तू मन्नै जम्मा ही पागल मान रही के? तू टेंशन ना ले, मैं आप सुलट ल्यूंगा। पागल तो कोन्या तू, सौ स्याणा का स्याणा सै, पर भाई की मेहर नै पागल बणाए दिया करै। अरे कोई बात ना, घणी भड़क ना ले, अर चाल के चा बणा दे दो घूंट। तू घणा विश्वास कर रह्या था ना, नाट ग्या डिम्पल पीस्यां नै। कहो तो था भला दे दूंगा मैं। नू कह मेरे पा कोनी, अर ये पीसे देणे जरूरी, नहीं तो छोरा रह जागा। फिर थम डिम्पल पै मुंह धो रे भाई, थम भी कर ल्यो किमे बाप बेटा की तोड़े तो थोड़े बहुत ही। बात तो कोई भी मार दे, 8 लाख रुपये भरणे हैं, कोई 20-30 हजार की बात कोनी। अर 2 दिन का टेम सै, यो लिकड़ गया तो फेर कोनी हो काम। मैं बात करूँ बाबू डिम्पल तै। कर रखी है बात, किमे फायदा कोनी। अरे 10 साल हो गए इसनै लाग्या नै, इस पै 7-8 लाख रुपये भी कोनी। तड़कै रोड पै किल्ला मिलण लाग जाओ, यो भाज के लेगा। स्याणा, वो बड्डे स्याणा नै सही बात कही है, दूसरे कै कांधा कदे बंदूक नहीं चलाणी चाहिए। दूसरा हमारो? अरे दूसरा मान राख्या है। वो कोन मान राख्या, उसनै हम मान राखे हां। तो उसनै दूसरा मान राख्या नहीं हो, जब रुपये ना देंदा। नू कोन सोचै नै, भाई कामयाब हो जाएगा, बराबर का हो जाएगा। किमे वार ही एक करै तो वा कोनी करण दे। थम ढंग सिर कहो भी तो कोनी, मैं करूँ बात, किस तरह कोन देगा? तू ले आइए भाई, गिण लिए नोट, तन्नै गिणावैगा वो। ठीक सै, तू और माजना मरवा लिए। घणा स्याणा हो रहा आजकल वो। डिम्पल है? हाँ भाई। ओ भाई, नौकरी आळे पीसे तू नाटै क्यों है? भाई बजरंग, मेरे धोरै रुपये होंदे नै तो मैं दे देंदा, सैं कोनी, तम तो सारे गेल ही पड़ गए। तन्नै 10 साल हो गए यार नौकरी लागे नै, ना तन्नै किमे घर नै दिया, तो कड़ै गए तेरे पीसे? देवर, के खर्चे कोनी होंदे घर में, और तन्नै तो बेरा ए सै, मेरी तबीयत खराब रहे आधी हाण तो, उसमें लाग जा सै। भाभी, मन्नै सारा बेरा है, कितने लागैं तेरे पे। अर भाई, किमे ठा ठू कर ले यार, जिंदगी बन जाएगी इसकी। तन्नै इसका बेरा कोनी जिसा सै यो, इब्बे काबू कोनी आंदा, नौकरी लाग्या पाछै काबू आ जाएगा? फिर अपना तो फर्ज सै, आपका करके खा लेगा। फिर अपना आया के, नौकरी लाग्या पाछै आण ना कोनी दे, अर एक बै कुहा ले चाहे लाख बै, मेरे पर रुपये कोनी भाई। तो आप ही नै उसकी कमाई का के करना है? देवर, तेरा खुड्या में रह रह के दिमाग खराब हो लिया। आपां लोगां तै कर्जा ठा के देवांगे, अपने के आया? भाई डिम्पल, देख ले, अपना छोटा भाई सै। देख राख्या भाई, अपने पर रुपये कोनी। यो तो लंगवाड़ा है, तड़कै नै रुपये ना देगा, मैं तो कर्जवान होके बैठ जाऊंगा। तन्नै लंगवाड़ा लागै है ना, तो एक काम कर ले, जो मेरे किल्ला बाटा आवै है ना, उसनै किमे गहणा गहणा करके ना, अर रुपये ले दे। गहणा में 8-8 लाख रुपये कौन देगा भाई? तू एक काम कर ले, तेरा अधवाड़ा मेरे नाम लिखवा दे, मैं किते तै ओल सोल कर लूंगा। ठीक सै, लिखवा दूंगा भाई, तू पीसे का जुगाड़ कर दे। हाँ, वो किल्ले का के मैटर था ये? मेरे तो समझ में ना आया बेटी। बाबू, हमनै अधवाड़ा ले लिया बजरंग आला। क्यां तै? क्यां तै के? फराटा नौकरी लागणा था, 8 लाख रुपया की जरूरत थी, रुपये दे दिए अर जमीन ले ली। तो बजरंग का किस तरह लिया? बाबू, फराटा खातर वो ही तो धर्मात्मा बण्या था, आपकी जमीन दे दी और नौकरी लगवा दिया। आए, घर की घर में तो हमने जमीन ली सै और पैसे दिए सै, न्यू ही पैसे दे द्यो रे, नौकरी लाग्या पाछै तार दे रे। बाबू, इस जमाने में कोई किसे का कोनी, और भाई भाई तो होवे कड़े सै। आए, दोनों देवर तेरे तो सैं कि दूसरे के सैं? या बात मानूं बाबू, मेरे देवर सैं, पर बस बता दियो, जमाना भलाई का कोनी। अब बाबू, तू न्यू कह था कि वो खेती करै है, एक किल्ला सारा आवै था, उसमें तै अधवाड़ा डिगा दिया, इब के करेगा फिर वो? बटेऊ मेहनती सै भाई, कमा के खुआ द्या छोरी नै, भूखी कोनी मारै। के कमा के खुआ देगा बाबू? तू है ना कोई अधवाड़ा और डिगा देगा, फिर बाबा और ताली बाजे। रजनी। राम राम। राम राम बेटी, ठीक सै? ठीक सै के बेबे? हाँ, ठीक सै। पाणी लाइए तमन्ना। न्यू क्यूकर गेड़ा मारया रजनी आज? ड्यूटी भी आणी आगी बैंक में। अच्छा है बेटी, यो तो बढ़िया काम हो गया, लोग ही लोग ड्यूटी आगी, इब तो तू आड़े रह लिए। हाँ मौसा, उरे रहूंगी। ले बेबे। पाणी पी ले। बैठ जा। बैठ जा बेटी। बैठ जा बेबे। ले बैग तो मन्नै दे दे, बोझ मरगी होगी। तमन्ना, इब तो लत्ते ढंग के पहर लिया कर, ब्याह है तेरा। कड़ै है ब्याह? क्यों, सगाई कर राखी रे? फेर सगाई करे तो ब्याह हो जा है? मैं कोनी करूँ उस गेले ब्याह। क्यों कोनी करे? के हो गया? हे बेबे, तन्ने कोनी बेरा, एक किल्ला बांडा आवे था, वो भी भाई नौकरी लगवाण खातर बेच दिया। अच्छा, कोमल ने लिया था वो ए के? हाँ। फिर वो तो आधे किल्ले का जिक्र था। ए दिया तो आधा ही सै, पर 14-15 लाख का किल्ला था, अनपढ़ नै 8 लाख में बेच दिया, के घर बसावेगा वो? आए, उस तै समझदार कौन है दुनिया में? एक भाई खातर दूसरे भाई ती किल्ला दे दिया अपना। बेबे, इसे समझदार की मन्ने जरूरत कोन्या। जब तन्ने अच्छा लागे है तो तू चली जा उसके, मैं कोन्या ब्याह करवाऊं। ए तो इब तो सारे काम पक्के हो गए। ब्याह तो कोनी होया है, अर नाटगे हम कोमल ने। थम सही बेबे, एक बात बताऊं तमन्ना, इसा आदमी टोहे तै भी ना मिले। जो अपने भाइयां खातर इतना सोचे है, वो तेरी खातर के कोनी कर सकदा। बेबे, घणी शिक्षा ना देवे। ठीक सै, मर्जी बेबे तेरी। मेरा बाबू बजरंग के रिश्ते खातर नाट गया। क्यां खातर नाट गए? आपां ने बजरंग का अधवाड़ा कोनी ले लिया के, ज्यां मारी नाट गए, अपणे सिर बुराई आगी या तो। अगले ती रपिये दिए हैं, इसमें म्हारा के कसूर है? माँ बाबू तो फिर भी आपां नै कहेंगे। कहेंगे तो के करां? के करां? आजा देवर, बात तो तन्ने सारी सुण ए ली होंगी देवर। भाई बता, म्हारा के कसूर है? पीसे दिए हैं जद जमीन ली है। माँ बाबू म्हारे सिर पर चढ़ेंगे, रिश्ता खातर अगले नाटे सै। मेरा नाम ले दियो माँ आगे, वो दे बजरंग नाट गया। एक बात तो है श्याणा, वास्तव में बजरंग है तो सही, जो बात कह देवे ना, उस पर अड़ जावे सै। ठीक सै, अपणे बात कोनी आओगी। चलो, जो हुआ अच्छे खातर हुआ है। अरे, ईब के आ गया तेरे पां तले? क्यां तै रिश्ते नाटे है? मैं करवाऊं कोनी ब्याह। फिर क्यों टिक्का कढ़वाया था? रांडा हांडेगा। यो म्हारी जमा ए जात तरवावैगा, आगल्यां नै के जवाब देंगे? ओ बाबू, पड़्या रहण दे इसनै, मैं हाथ पैर जोड़ के आप समझा ल्यूँगा आगल्यां नै, फराटा का रिश्ता करवा देंगे, बात घर की घर में रह जाएगी। किसी घर की घर में रहो थी, यो तो धाप के निकम्मा लिकड़्या। सारां में ठीक समझ्या करदा मैं इसनै। देख ले, जवाब देंदा होता है। अरे बाबू, न्यू बताओ, मैं उड़ै जाऊंगी तो के जवाब दूंगी? मेरी तो बेइज्जती करवा के धरवा दी। जवाब तो हम देण जोगे कोन्या, म्हारी नीची करवा दी। माँ, थमनै के उड़ै जाणा सै? जाणा तो मन्नै सै। ए ठीक सै, पहलां ए बेरा पाट गया, नहीं इस तरह टेम पर डोब दे, फेर कित मुँह दिखावां। ठीक सै बाबू। उसनै समझा लेंगे, ठंडा आदमी है तेरा बाप। मेरे बाप नै तो माननी पड़ेगी। अरे। हाँ। मैं के सुणू हूँ? क्या हो गया? तू ब्याह करण नै नाट गया? कोनी करणा मन्नै बस। अरे ना करणा था तो पहले ही मुँह फूक देंदा। इब घर के मेरे लठ दे रहे हैं, अक इज्जत राखणी पड़ेगी, तन्नै करणा पड़ेगा। वा तेरी मर्जी है भाई। अरे तू तेरे लिए बीमारी बता दे, हम तो उसका समाधान कर देंगे। मन्नै कोनी करणा यार, मन्नै क्यों परेशान करो हो? तन्नै हाथ तो ला दिया बजरंग, पर जड़ै तक मेरा आइडिया है, तू उसनै पसंद तो खूब करया करदा, इब के होया? किम्मे पसंद कोनी थी मेरै, घर के करैं धक्के तै। फिर आँख क्यों चुराण लाग रहा है? आँख के चुराणा हो थारै? जिब मन्नै करणा ए कोनी, अर वा के मन्नै कित्ते कोनी करणा। बाबा बणेगा? हाँ, बण जांगा। घस काट दे म्हारी, बण जांगा। आगले नाट गए भाई, वो तो न्यू कह सैं, छोटणा कर द्यो। तो सही है बाबू, मेरै तो पहले ही पसंद कोनी था वो। इस बहाने नौकरी आला मिल गया तमन्ना नै। अर या भी कुरण कुरण करै थी, तेरै आगै हाँ भरी थी तेरे तै डरदी नै। चल ठीक सै भाई, उनकी भी सलाह सै, अपनी भी सलाह है, एक घर में तो जा, के दिक्कत सै। सलाह कोनी, एक काम करो, उसनै जाके पक्का कर आओ। जा तो आऊँगा भाई मैं, ये बड़णा छोड़ के छोटणा करांगे, ये अच्छी बात तो कोन्या। के अच्छी बात कोन्या बाबू? मन्नै कोनी रहणा जमींदारे में। अर बेबे भी राजी है, बात करी थी मन्नै। ठीक सै बेटी, मैं जा आऊँगा। बाळकां की खुशी सै, ओड़े माँ बाप की खुशी हो है। Our new करियो बाबू, तावळा तावळा ब्याह टिकवाए लियो। पाछै सौ लफड़े पड़दे हांडैं, तन्नै बेरा है। बस जितना होगा ना, यो काम जल्दी करूँगा। ठीक सै। मैं गेड़ा मार आऊँ खेत कानी। जा आ भाई। कुट्टण तो लग गया। गर्मियां ती हो जाएगी छाया। नमस्ते मौसा। नमस्ते। नमस्ते बेटी, पिछाणी कोन्या? मैं कोमल की मौसी की छोरी हूँ। भवानी तै? हाँ मौसा। ये पिछाण ली बेटी। कड़ै है मेरी बेबे? भीतर है बेटी, चल। चा पाणी बणा दे। ठीक सै। बेबे। रजनी, ठीक सै? ए, मैं तो ठीक सूं। न्यू बता, न्यू अचानक कुकर आई तू? क्यों, मेरी भाण के घर आ नहीं सकदी? आ तो सकै है, फेर भी बता तो, के मन में आई तेरै? बात तो सही कह बेबे, मैं तो उस धर्मात्मा नै देखण आई हूँ, किसा सै वो। हे, के आग देखणा उसका, किसा ए कोनी। अर एक तो मोह माया सारी त्याग दी, खेतां में पड़्या रह सै। थोड़े से दिन में बाबा और बण जाएगा। बाबा तो बणेगा, तमन्ना रिश्ते नै नाटगी। तमन्ना क्यों नाटगी? खुद नाट्या सै अगला। खुद नाट्या है? हाँ। अच्छा, मन्नै तो बेरा ही कोनी था। हे, बेरा कोनी था, नहीं बेरा पाट गया। छोड़ इस टेंशन नै, बैठ जा। मौसा। हाँ बेटी। या बात किमे समझ में नहीं आई। कौन सी बात है? रिश्ता बड़ले गेली करया, ल्याओ छोटले कै। ए निकम्मी औलाद हो जा ना, किमे भी करणा पड़ सकै है। अगला खड़े पां नाट गया। मौसा, कदे अगले नाटे हो, भांडा इसके सिर फोड़ दिया हो। ए म्हारै मुंह पर नाट्या है यो। अगले बरगे तो भले माणस कोनी, उननै तो जात तोड़ राखी है म्हारी। हाँ मौसा, माणस तो घणे भले हैं। बजरंग कित जा रहा है? वो तो बेटी खेत में ही रहा करे। खेत तो गाम के गोरू ही है ना। ये रे सड़क पार कर दी है। ठीक सै मौसा। ओ, हेलो। क्यों पाड़न लाग रहा इस पेड़ नै? सूख रहा जी यो। फेर सूख रहा तो थोड़े दिन में हरया हो जाएगा मौसम के हिसाब तै। इसकी जड़ें गळ ली, इब के हरया होता है वो। उस बात का तन्नै बेरा काम नै, तन्नै न्यू बेरा है, मैं फॉरेस्ट डिपार्टमेंट ते हूँ। किसे ने शिकायत कर राखी तेरी, तन्नै पेड़ काटण का जुर्म में सजा हो सकै है, ज्यां तै आई हूँ मैं आड़ै देखण। तो जी यो तो सूखा पड़्या है अर म्हारा खेत में है। फेर थारे खेत में तो हरया पेड़ काटेगा? तू बजरंगी है ना? हाँ जी। मन्नै सुनी तू दारू भी बेचै है दो नंबर की। ना जी। सही बता दे, तन्नै आड़ै पेटी दाब राखी रे। चल, खोद के दिखा। जमानत नहीं होण दूंगी। चल। एक बात तो है, तू सच में पागल है। तन्नै न्यू बेरा मैं डिम्पल की साली हूँ। न्यू के देखै है, बना दिया ना पागल। कित चाल्या? खोदूं इसने, सूख रहा पेड़ ने। इसने पाछे खोदिए, मन्नै तेरे तै बात करनी है। बोलो जी। तमन्ना के रिश्ते खातर क्यों नाटिया तू? कोनी थी मन्नै पसंद। झूठ बोलै? झूठ क्यां तै बोलूं था? किसी और की बुराई अपने सिर को लिया करें। बुराई क्यों थी इसमें? नाटी तो तमन्ना है, पसंद तो तमन्ना नै कोनी। ना जी, इसी तो कोई बात कोनी, मैं ही नाट्या हूँ। जै इसी कोई बात नहीं तो टेक दे मेरे सिर पै हाथ, खा जा मेरी कसम। यो जी म्हारे घर का मामला है, आप मिलण आए हो, मिल के चले जाओ। बजरंग, यो भलाई का जमाना कोनी। दिल दीवाना पागल मेरा हो गया। ठीक काम हो गया बाबू। ठीक सै रे, इज्जत रहगी न्यू की न्यू। और? इसने तो डोब ए दिए थे। ये बताओ। कित गई? ए माँ! आगे के? आगे। ठीक सै बेटी, भगवान सुख शांति रखै, परमात्मा जोड़ी बनाए रखै थारी। आ जा बेटी, चल भीतर नै। रुक जा माँ एक बार, बजरंग के तो पां छुआ दे, वो भी तो जेठ लागै है। हाँ जा तमन्ना। ए बजरंग, वो बैठा, जा बेटी, छू ले पाँव उसके, जा। शर्माणा के हुआ था, जेठ सै तो तू। के बात रे? किमे ना माँ। पायां कै हाथ लगवा ले फिर। ठीक सै बेबे, चाल भीतर। यो इसा ए सै, इसनै इज्जत करवाणी कोनी आती। हम तो बतेरी करां सां। ए, कोई बात ना, बालक बुद्धि सै। आजा गोरी बैठ मेरी जिप में। ओए, इसने तो पाछे साफ कर लिए, जा एक बार उनके जाके आ। बेबे, क्यों पागल हो रही है? एक तै एक बढ़िया रिश्ता होगा तेरा। मन्नै बढ़िया कोनी चाहिए, मन्नै सिर्फ बजरंग चाहिए। तेरे ती जो कही है ना, चुप चपाला वो काम कर ले। बेबे, मैं तो चला जाऊंगा, अर जब वो नाट गए, फिर के करेगी? कोई ना नाटै, तन्नै सीधी जाके बजरंग तै बात करनी है। चलो ठीक सै, ले, धर दी। फराटा। संदीप। राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सै के? हाँ, हम तो ठीक हैं, ताम रे? हम भी ठीक सां भाई। हाँ रे, बिना बताए कुकर आया? सारी आड़े बुझ जागी के? भीतर नै भी ले चाल लगी है। हाँ, हाँ, चाल भाई, ल्या। और भाई, घर में सब ठीक सैं नै? हाँ। फिर बता के तो आ जाया कर। राम राम मौसा। राम राम भाई। कौन सा है कोमल यो? बाबू, ये मेरा मौसी आला छोरा है। अच्छा, रजनी का भाई? हाँ मौसा, इब आई थी रजनी पाछे सी। हाँ भाई, आई थी। आई के थी मौसा, तामनै तो बेरा नी के खुआ दिया। ये आड़े के गुण गाए जा है, उसका तो कति जी ए कोनी लागदा उड़ै तो। हम के खुआवां थे बेटा, छोरी का जी लाग रहा था, ज्यांतै कहंदी होगी। ना मौसा, वा तो जाए पाछे नै जिद्दे की जिद्दी बांध रही है कि मैं तो ओड़े रहूंगी, ओड़े रहूंगी, मेरा यार जी ए कोनी लागदा। फिर रह जांदी बेटा, के किसे नै भेजी थी? जिब तो थमनै भी तावळ मचा दी, घाल द्यो मौसी, घाल द्यो। न्यू किस तरह छोड़ जा मौसी आड़े? क्यों भाई, न्यू किस तरियां बोलै सै? उसकी भाण का घर सै यो, रह जेगी। ए बेबे, उसका और मतलब सै, जो तेरा देवर बजरंग कोनी, उसका गेली वा ब्याह करण की कहवै है। और जब मौसा मान जाएंगे, तो हम भी कर देंगे। वा तो सरकारी नौकरी लाग रही सै, बैंक में मैनेजर, यो हांडै हांड धक्के खांदा, इसके गेली कुकर हो जाएगा भाई? ए बेबे, वा तो अगली की मर्जी सै, हम तो पायलट के लिए रिश्ता करां थे, नाटगी, न्यू बोली मैं तो बजरंग का गेली करूंगी, जब आया हूँ मैं तो आड़े। अरे भाई, किसी बात करे सै तू? वो हाँ भर के नाटणियां में सै। टाइम पर नाट जाएगा। ए बावली, जब मौसा दाब द्यावेंगे ना, वो कित्ते कोनी नाटै। अर घणी तो माँ बाप की चाल्या करे, बालक की कोनी चालै। अरे मान जा भाई, वो कोनी करे, क्यों बेइज्जती करवावे सै? ए के बेइज्जती हो थी, करवा लेगा रिश्ता, के सारे दिन एक से होया करें? माँ, रिश्ता के पहले कोनी होया था, तोड़ दिया ना उसने। फेर अगले की मर्जी थी, इब हम कहवांगे उसने दाब दे के। रिश्ता करके इब भी नाट गया, फेर भी तुम नू कह दोगे अगले की मर्जी थी, फेर कित जावांगे हम? ए बेबे, सारी अपनी ना चलाया करे, अपने काम तै मतलब राख्या करे। जा, काम कर ले तेरा। ए मौसी, लड़ो ना तम। नू बता दो बजरंग कड़े है, मन्ने बात करनी है उसते। भाई, वो के घर में बड़े सै, खेतां में ही रहवे सै, जा मिल ले जाके ने। कोनी, मैं मिल लूंगा उड़े जाके। कर लिए बात तू। कित ओड़ है मौसा थारे खेत, बता दे। हाँ तमन्ना, मैं खेत में बजरंग धोरे भी गया था, वो तो नाट गया, नू बोल्या मैं को ब्याह करवांदा ना। अरे वा जिद्दी बांध रही है बेबे, मैं के करूं? करना के है भाई, बावली हो रही है वा तो। दाव अच्छी पढ़ी लिखी, नौकरी लाग रही, के करेगी इसका आके? ए बेबे, हमने भी बेरा है, पर वा मानती तो कोनी। इसा घर में तै रिश्ते आवे हैं, उसके आगे नौकर काम करेंगे। ना मानण दे संदीप, बजरंग नाट गया तो नाट गया, करे कोनी, वो खत्म है। मन्ने तो शुरू ते ही बेरा है। अर शुक्र है पहली नाट गया, इस गैल करें थे जब टिक्का करवा के नहीं ना नाट गया था। ना जी, मन्ने तो इस बात में रोला लग गया है। के बात संदीप? मन्ने तो नू सुनी थी, तेरे ससुराड़ ये नाट गए। ना ना, हम क्यों नाटां थे, ये नाटे हैं पहले। ये मन्ने तो के बेरा बेबे, मन्ने तो नू और सुनी थी, फर्राटा नौकरी लाग गया अर किल्ला बेच दिया, इब रिश्ता का के करांगे हम? भाई, बातां का इसा है, के बेरा कुण के बात चला दे, बाकी नाटे तो यही थे। के रहा? रहा के बेबे, उनके घर के तो मान गए, अर बजरंग तै बात करी, साफ नाट गया। न्यू कुकर नाट गया? वो तो उसने बेरा, बोला ना तो मन्ने ब्याह करना, ना मैं किसे ते प्यार करदा। नू बोल्या बेबे, ये जोड़े हाथ है, मेरा पैंडा छोड़ दियो, म्हारे घर दोबारा ना आइयो। न्यू कुकर नाट गया? चल मैं चलूंगी। बावली हो रही है के? क्यों खामखाई धक्के खांदी हांडे है? तू चाले कोन चाले? बेबे। ओ बाबा जी, भोली भाली शान का, तेरी शान पे कुर्बान, इस शान पे कुर्बान। के चाहो तू? किमे ना। फिर रिश्ते खातर क्यों नाट गए? मन्ने मेरे भाई भेज्या था। मन्ने जिब कराणा ए कोनी, क्यों मेरे गेल लिपट रहे हो थम? के बात, मेरे में कोई कमी है? अक मैं सुथरी कोनी? किसी और गेले दिल लाग रहा तो वो भी बता दे। अक अप्सरा उतर के आओगी सुर्ग तै कोई? ना। तो फिर के चाहो हो? क्यों नाटो ब्याह ने? और जिसकी खातर नाटण लाग रहे, वा तो अपना घर बसाए बैठी है। मन्ने सारी बातां का बेरा है, ज्याए तै ब्याह करणा चाहूँ मैं। आप के बात करण लाग रहे हो? और किसकी कहो हो? मैं तमन्ना की कहूँ हूँ। नाटी तो रिश्ते ने वा, और आपने भांडा फोड़ लिया अपने सिर पे। ना, झूठी बात है या। के झूठी अर के साची, सबने बेरा है। उनके मुंह तै कुहा दूंगी, फिर तो मान जाओगे। सच्चाई स्यामी आ जाएगी, कर ल्योगे ब्याह? हाँ, कर ल्यूंगा। फिर जिन बातां का तन्ने बेरा है ना, उन बातां ने आड़े खत्म कर दिए। किसी आगे कोई जिक्रा नहीं होना चाहिए। कोनी होगा। आ जाओ संदीप। के बात है? आज सूरज नींद तै लिकड़या है के? राम राम बेटी। सांझ तै पहला घर ना आ गया। हाँ, हम ले आए हैं मौसा। अरे, ब्याह की तैयारी कर ले। मान गया के? देखिए भाई, कदे ऐन टाइम पे फिर नाट जा। मौसी, माई ब्याह तमन्ना गेले ना होंदा, मेरे गेले हो है। ना नाटण द्यूं क्याहें भी। ठीक सै बेटी, इसने न्यू ए करड़ा राखिए। पहला रिश्ता करया था ना, म्हारी बहुत बेइज्जती होई सै। अक बड्डा ने छोड़ के छोटा ब्याह दिया। मौसी, घणी डरे ना, इब कोनी नाटै, ब्याह की तैयारी करो तम। चाय पाणी बना ले, घर ना बहू आ रही। ठीक सै, आजा बेटी भीतर ने आजा। के बात, तू ए बनावैगा के? जीजा, मन्ने बेरा है, मेरी जिद्दी में आवे है वा, मन्ने उसतै कही ओड़ी है, अक तू चली जा बजरंग के, बस जा करके ही। आड़ै आके के काढेगी? हांडै ही खेतां में धक्के खांदी होई वा। यो तेरा बहम है, धक्के खांदी कोनी हांडै, लाख प्लस सैलरी ले अगली, जै वा आड़ै आगी नै, आप ही नै धक्के खाणे पड़ जाएंगे। फेर इब के करां? तू नटवा इब किसे तरह भी, करणा के है? पक्की जिद्दण सै वा, मान्नै कोन्या नू। अरे एक बात और, जब वा आड़ै आगी ना, तो गड़े मुर्दे भी उखाड़ेगी। तो थम एक काम कर ल्यो ना, थारी मौसी तै बात कर ल्यो, सौ आलम लगा द्यो अगले पै, नू कह दारू पीवै है, जुआ खेलै है। ठीक सै जीजा, बेबे ही कह देगी, इसकी मौसी मान भी लेवै है। मन्नै तो कह ही दी थी संदीप तै, जै मानता तो। ठीक सै बेबे, मैं ही बात करूंगी। पाणी तो पुल के नीचे ल्याणा ही पड़ेगा। मौसा राम राम। राम राम बेटा संदीप, राम राम। राजी है रजनी? मौसा राजी के रहण दे हैं। के बात होगी है? बात तो थाम बता द्यो मौसा, कोमल नै मेरी माँ धोरै फोन करया है। कोमल नै फोन करया सै? कोई काम कुम सै के? फोन करके नू कही मेरी माँ ती, अक बजरंग तो दारू पीवै है, 70 ढाल के नशे करै है। के करै वो? अर किमे करै भी तो उननै के करणा है? ब्याह तो मेरे गेल ही होगा। आए, इसी बात तो नहीं होणी चाहिए। बजरंग तो गऊ बरगा छोरा सै, तन्नै भी बेरा, संदीप नै बेरा और साबत गाम नै बेरा सै। तो उनकै के आग लाग रही मौसा? उनकै या आग लाग रही है बेबे, उसका घर बसै है, नू सोचै यो घर नहीं बसै और उजड़ जा, सब किमे हम खा जावां इसका। बेटी, इसी बात सै ना, चाल मैं तेरे गेली चालूंगा और सारी कह दूंगा आच्छी आच्छी। चाल मौसा। चाल बेशक चाहे। राम राम जी। हो रही है जी राम राम। थारी के राम राम लेवां, झूठे आदमी, धोखेबाज, थारी तो राम राम में भी धोखा। के कर दिया हमने इसा संदीप? इस तै फालतू और के करोगे? किमे बात भी होगी जी? बात तो बड़ी है, बजरंग दारू पीवै सै, सुल्फा पीवै सै, जो ना काम करण के वो करै सै। कौण कहै जी आपनै? अच्छा, कौण कहै सै? यो गाम रुक्के मारण लाग रह्या। जाते खेतां में पड़े रहे, घर नै तो बेरा पाट्टै, ओड़ै करै नशे, अर पड़े रहे नाली डोलियां पे। तो ना करो फेर रिश्ता, हमने के कही थी, धक्के तै आया था तू। रुक जा संदीप, चुप हो जा। रिश्ता करणा हो तो कर द्यो, ना तो टाल कर द्यो। मेरे देवर नै बदनाम भी क्यां तै करो हो? बदनाम भी हम करां के, बात ही आड़ै तक गई है, अर जब कहवां हाँ। संदीप, तू आदमी दे दे मन्नै, आड़ै तक कुकर गई या बात है। दारू को उसने कदे हाथ ए कोन लगाया। रिश्तेदार हैं, नू बात करया करें के? झूठी बात बनाण लाग रे। तो अगला की मर्जी है, रिश्ता करे तो करे, नहीं ना भी करे। ये तो बहू के गलत कह है छोरा, आदमी नै तो काढांगे। कौण है? आज तो दारू की बात करी है उसनै, कल नै के रह के कहेगा? दे वो आ गया, इब भी पी रहा है, जमा झूलदा हो सै। किसी बात करो चौधरी साहब, देख तो ले मेरे बेटे नै एक बै, कति भोळा सै, इस बरगा बाळक कोनी पावै। देख ले ना, सिड़न आया जमा दारू में। पापा जी, बस एक शब्द और नहीं सुनूंगा। आदमी मिल गया हमने, थाम आड़े तै चुपचाप चले जाओ। म्हारे पे क्यूं छो में आवै सै बेटा, हम तो चले जावांगे, रोळ तो तेरे घर में ए सै। मौसा, रोळ घर में कोनी, रोळ मेरे में है। अर मैं सच में ही दारू पीऊँ हूँ। और कितनी झूठ बोलेगा? अरे के खेल बना रखा है यो? बात सै वा बता दे। यो कोनी बतावै, मेरे कानी देख। बस। अरे बताण दे ना बात के है। बाबू, मन्नै ब्याह करणा ए कोनी, के जरूरत सै ब्याह की? क्यां तै कोनी करणा तन्नै ब्याह? बात तो बताण दे, के सै बेरा तो लागै औकात का। और तेरा ब्याह बेरा ना के हो रहा भाई, खिचड़ी बना राखी है, 1.5 साल लिकड़ गया, कदे किमे, कदे किमे। पहले ही नाटी थी मैं इसनै, मैं ब्याह करणा तो करिए, फेर ना नाटिए, वोए काम कर रहा है फेर। कोनी नाटै माँ, यो ब्याह तो होके रहेगा। माँ, नू बता, अपणा परिवार भी खुश नहीं होगा, तो फेर अभी ब्याह करां भी के के? कुणसा सै मेरा तलाकी वो नाटणिया? माँ, इन सब चीजां का जिम्मेदार मैं हूँ। अर माँ, फोन मन्नै करया था। तन्नै फोन क्यूं करया बेबे? के कमी थी मेरा बेटा में? फोन मन्नै करवाया था माँ, मैं ना चाहूँ थी म्हारे तै ऊपर का कोई आवै। अर जै तन्नै चौधरी बन के रहणा था, तो इसकै तू ए ना होती। जिब तो तन्नै अनपढ़ लागै था यो, लेकिन जिसके गैली भगवान हो नै, उसका कोई किमे ना बिगाड़ सकता। आज देख ले। ठीक कह्या करै फराटा, जो किसे का अच्छा करै ना, भगवान उसके लिए अच्छा ही करया करै। अर अपणे तै ऊपर तो यो जाणा ही था, क्यों सदा इसनै सबकी भलाई करी है। वाह भई वाह, सारी सीआईडी टीम अपणे घर नै कट्ठी होगी। शर्म आणी चाहिए थमनै। हमनै तो जी यो ड्रामा करया था, हम तो सच्चाई लिकड़वाणा चाहवां थे किसे के मुंह तै। वो सच्चाई आ ए गई। हम तो रुपया नारियल गेली ल्या रहे सां, हम तो पक्का रिश्ता करके जावांगे आज। रिश्ता के करना है जी, रिश्ता तो पहले जुड़ रहा है, आड़े छोड़ जाओ इसने। ठीक है जी। सही कहा है बाबू, मन्ने इसा लागे भाभी का भी जी कोनी करता जाण का, भाई के धोरे चिपी खड़ी है। जाऊंगी, माला घाल के आऊंगी। राम राम जी सारयां ने। आज हमने के दिखाया है, भाई भाई का हक खा जा है। और भाई कई भाई इसे हो हैं जो आज हमने दिखाया डिम्पल बरगे, बड़े तो हो जा हैं लेकिन वे आपका फर्ज नहीं निभा सकते। और भाई बड़ा भाई तो माँ बाप बरगा हो छोटा भाई खातर, उनका भविष्य बनाने की जिम्मेवारी उनकी हो है, उनती पढ़ाना लिखाना, नौकरी लवाना, सही रास्ते पर चलाना। बिल्कुल हनुमान जी सही कह रहे हैं, सही रास्ते पर चलाना बड़ा भाई की जिम्मेदारी हो है। सोच इसी हो जा है अक भाई वो अगर नौकरी लाग गया तो म्हारे हिस्से में के देगा हम इन्हें। यार थम नू देखो, उसने हिस्सा कोनी चाहिए, थारा प्यार चाहिए है बस। थम थारा कर्तव्य निभाओ, भगवान देखण लाग रहा है, थम इन दूणा मिलेगा। सही कहा केपी, भाई भाई का भला नहीं, अगर किसे का भी भला करोगे ना तो भगवान दूणा फल देगा उसने भला करके ने। बाकी भाई थम समझ गए हो, स्टोरी देखी लामी ने। जय हरियाणा, जय भारत।